SIR फॉर्मा खातीर तहसीलदार घरांघरा नागरिकांकडच्यान जागारीच फॉर्म गोळा केले। कारवार विशेष मतदार यादी पुनरीक्षण SIR प्रक्रिये अंतर्गत नागरिकांक वितरीत केल्ले फॉर्म अजूनही काही भागांतल्यान परत येईल नाशिल्ल्यान कारवारचे तहसीलदार निश्चल नरोना हेमी BLO कर्मचाऱ्यां सहित शहरातल्या वेगवेगळ्या वाठारात घरांघरा वचून नागरिकांकडच्यान स्वतः फॉर्म गोळा केले। KHB कॉलनी, हरिदेव सर्कल, संक्रीवाडा आदी वाठारात तहसीलदार नरोना हेमी नागरिकांकडे स्वतः संवाद साधून फॉर्म भरले की कितें हेची माहिती घेतली। ज्या नागरिकान अजून फॉर्म जमा केले ना तांचे कडल्यान जागारीच फॉर्म गोळा केले। या वेळार तहसीलदार निश्चल नरोना हेमी सांगले की SIR खातीर दिल्ले फॉर्म नागरिकान पुऱ्या प्रमाणात भरून आपल्या भागातल्या BLO कडेन परत दिवचे। फॉर्म भरचे खातीर कसल्याय प्रकारचे मार्गदर्शन वा मदत जाय जाल्यार प्रशासना कडल्यान ती उपलब्ध करून दितले अशें तेमी सांगले। फॉर्म बेगीन भरलान फुडली मसुदा मतदार यादीत नाव समाविष्ट करची प्रक्रिया सुलभ जातली। ह्या कारणान फॉर्म आपल्या कडेन दवरून घेनाकात अशें तेमी आवाहन केले। या दरम्यान KHB कॉलनी वाठारांतल्यान सुमार 20 SIR फॉर्म गोळा केल्याची माहिती प्रशासनान दिली। ತಾವು ಆ ನಮೂನೆಯನ್ನು ಭರ್ತಿ ಮಾಡಿ ಫೋಟೋವನ್ನು ಅಂಟಿಸಿ ಹಿಂತಿರುಗಿಸಬೇಕೆಂದು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕೋರಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದೇವೆ। ಇದರ ಮೂಲಕ ಮತದಾರರ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಎಲ್ಲ ಮತದಾರರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಏನೆಂದರೆ ಈ SIR ನಿಮಿತ್ತ ನಾವು ಗಣತಿ ನಮೂನೆಗಳನ್ನು ಈಗಾಗಲೇ ನಿಮಗೆ ಹಂಚಿಕೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ। ದಯವಿಟ್ಟು ಅದನ್ನು ಭರ್ತಿ ಮಾಡಿ ನಮಗೆ ನಮ್ಮ BLOಗಳು ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬರ್ತಾರೆ, ನಾವು ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ। ನಿಮ್ಗೆ ಏನಾದರೂ ಸಹಾಯ ಬೇಕು ಭರ್ತಿ ಮಾಡುವಲ್ಲಿ ನಾವು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಕೊಡ್ತೀವಿ। ನಿಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ನೀವು ಬರೆದುಬಿಟ್ಟು ನೀವು ಸಂಬಂಧಿಸಿದ BLO ಅವರಿಗೆ ದಯವಿಟ್ಟು ವಾಪಸ್ ಮಾಡಿ। ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಮಾಡಿದರೆ ನಾವು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ನಿಮ್ಮ ಮತದಾರ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮನ್ನು ಕರಡು ಮತದಾರ ಪಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಹೆಸರನ್ನು ಸೇರಿಸಿಕೊಳ್ಳಲು ನಾವು ಮುಂದಿನ ಕ್ರಮ ಜರುಗಿಸ್ತೀವಿ। ದಯವಿಟ್ಟು ಯಾರೇ ಏನೋ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲದಿದ್ದರೂ ನಿಮ್ಮ ಫಾರ್ಮನ್ನು ನೀವು ನಮ್ಮ BLO ಅಥವಾ ನಮ್ಮದು ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಬರ್ತಾರೆ, ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಪಡೆದು ಮಾಡ್ಬೋದು। ಬಟ್ ದಯವಿಟ್ಟು ನಿಮ್ಮ ಆ ನಮೂನೆಗಳನ್ನು ನಿಮ್ಮಲ್ಲೇ ಇಟ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟು ನಮಗೆ ನೀಡದೆ ಆ ಥರ ಯಾವುದೇ ರೀತಿಯ ನೀವು ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತ ನಿಮಗೆಲ್ಲರಲ್ಲಿ ನಾನು ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ। ಇವತ್ತು ನಾವು ಹೌಸಿಂಗ್ ಬೋರ್ಡ್, ನಮ್ಮ ಕಾರವಾರದ್ದು ಕರ್ನಾಟಕ ಹೌಸಿಂಗ್ ಬೋರ್ಡ್ನಲ್ಲಿ ಅನೇಕ ನಮೂನೆಗಳು ಬರದೇ ಇರೋದ್ರಿಂದ ನಾವು ವಿಶೇಷ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಡ್ರೈವ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ। ಸೊ ಅದರ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮನೆಗೆ ನಾವು ಹೋಗಿ ಅವರನ್ನು ವಿಚಾರಿಸಿ ಅವ್ರನ್ನ ಕೇಳ್ಕೊಂಡ್ಬಿಟ್ಟು ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಸುಮಾರು 15ರಿಂದ 20 ನಮೂನೆಗಳನ್ನು ನಾವು ಸಂಗ್ರಹಿಸಿದ್ದೇವೆ। ಸೊ ಇನ್ನೂ ಸಿಗುವ ಚಾನ್ಸಸ್ ಇದೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ। ಇಲ್ಲಿ ಕೆಲವು ಜನರಿಗೆ ಮಾಹಿತಿ ಇಲ್ಲದೆ ಹಂಗೆ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ರು, ಕೆಲವು ಜನರಿಗೆ ಭರ್ತಿ ಮಾಡಲು ಸಹ ಗೊತ್ತಿರಲಿಲ್ಲ। ಸೊ ಅದು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡಿ ನಾವು ನಮೂನೆಗಳನ್ನು ತಗೋತಾ ಇದ್ದೀವಿ। ನಮ್ಮೊಂದಿಗೆ BLOಗಳು ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳು ಇದ್ದಾರೆ। 90 वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव VV शिरोडकर अँड सन्स। प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री। आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने। लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदात सुवर्ण स्पर्श दिवस खातीर एकच नाव VV शिरोडकर अँड सन्स। तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार। अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा। सिंचन कालव्याचे अतिक्रमण करणं, रिसॉर्टसाठी डोंगर फोडलो, रस्त्याचेर चिखल आणि भूस्खलनाची भय। कारवार जोडा तालुक्यातल्या अवेडा गावात सुमार 80 वर्षांपासून शेतकऱ्याला भात शेतीसाठी उदकाचो पुरवठा करच्या सिंचन कालव्याचेर अतिक्रमण जाल्ल्याचो आरोप असताना आता त्याच जाग्यार रिसॉर्ट उभारसाठी मोठ्या प्रमाणात डोंगर फोडचे काम सुरू आशिल्ल्यान ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त जाती आसा। गेल्या वर्साक या कालव्याचेर जाल्ल्या अतिक्रमणाबाबत बातमी प्रसिद्ध जाली, पण संबंधित विभागाकडच्यान कसलीय ठोस कारवाई न जाल्ल्यान परिस्थिती आणि गंभीर जाल्ल्याचो आरोप ग्रामस्थांनी व्यक्त केला। रिसॉर्टच्या बांधकामासाठी JCBच्या सहाय्यान डोंगर मोठ्या प्रमाणात खंडित आसा। हाचे पहिले सिंचन कालवा बंद जाल्ल्यान
पावसाच्या उदकाचो नैसर्गिक प्रवाह बदलिल असून आता उदक दुसऱ्या मार्गान वाहते असा. ह्या कारणान डोंगराच्या उतारावेली माती व्हावन तांबडी माती आणि चिखल थेट रस्त्याचेर येते आशिल्ल्यान वाहन चालकाक मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडू लागला. हेजेन अपघाताचो धोकाबी वाढू लागला. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार डोंगराचे मोठ्या प्रमाणात उत्खनन झाल्यामुळे मुसळधार पावसात भूस्खलन जावची शक्यता असा. तसेच सिंचन कालव्याचो प्रवाह बंद झाल्यामुळे सुमार 50 एकर भात शेतीच्या उदकाच्या पुरवठ्याचेर परिणाम जावची भय शेतकऱ्यांनी व्यक्त केली. ह्या कारणान ह्या प्रकरणात ग्रामस्थांन तीव्र विरोध व्यक्त केलो. संबंधित महसूल, ग्रामपंचायत, रान विभाग आणि इतर विभागांत तात्काळ घटनास्थळार पळवणी करून अतिक्रमण हटवचे, सिंचन कालवा पूर्ववत करचो, रिसॉर्ट बांधकामाची चौकशी करून आवश्यक ती कारवाई करची, तसेच रस्त्याचेर साचिल्ली माती आणि चिखल तात्काळ हटवचो अशी मागणी तेमी केली. ग्रामस्थांचे म्हणणे असा की वेळेत उपाययोजना न केल्यान शेतकऱ्यांचे मोठे नुकसान जावच्या बरोबर नागरिकांच्या सुरक्षेचो गंभीर प्रश्न निर्माण जाऊ शकता. ह्या कारणान प्रशासनान तात्काळ हस्तक्षेप करून या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी करची अशी एकमुखी मागणी आवेडा ग्रामस्थांनी केली. कुमटात उत्तर कन्नड जिल्ह्यातले पहिले अत्याधुनिक ट्रॉमा केअर सेंटर सुरू. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातले पहिले अत्याधुनिक ट्रॉमा केअर सेंटर कुमटा हिंगा सरकारी आस्पत्रेत सुरू झाले असा. राज्याचे आरोग्य मंत्री UT खादर हेमगेलातीन या ट्रॉमा केअर सेंटरचे लोकार्पण झाले. हे ट्रॉमा केअर सेंटर भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड BEL बेंगळूर हेमगेला कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी CSR निधीतल्यान उभारिल असा. या केंद्रामुळे अपघातात जखमी झालेल्या आणि गंभीर रुग्णांक तात्काळ आणि विशेष वैद्यकीय सेवा उपलब्ध जातली. तसेच उत्तर कन्नड जिल्ह्याच्या आरोग्य सेवेक या केंद्रामुळे मोठो दिलासा मिळेल असा. या वेळार आमदार दिनकर शेट्टी, माजी आमदार शारदा शेट्टी, जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया, जिल्हा पोलीस अधीक्षक दीपन M तसेच वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी आणि मान्यवर हजर आशिल्ले. मोबाइल ತೆಗಿರಿ ಮೊಬೈಲ್ कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचार शास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा.
होन्नावरात अचानक उजवला गेल्यान निस्ते माराली बोट जळ खाक, 30 लाखापेक्षा जास्त नुकसान. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या होन्नावर तालुक्यातल्या कासरकोटच्या डोंक वाठारात आकस्मिक उजवला गेल्यान निस्ते माराली बोट पुराय प्रमाणात जळ खाक झाली घटना घडली. आयुब साब हेमगेल मालकीची ही बोट बंदरात उभी करून दुरुस्तीचे आणि बाकीचे काम सुरू आशिल्ले. त्यावेळार एकाएकी उजो लागून काही वेळातच उजो इतलो भडकलो की बोटीच्या चडशा भागात पातळलो आणि बोट पुराय जळ खाक झाली. या घटनेत सुमार 30 लाखापेक्षा जास्त किमतीचे नुकसान झाल्याचो अंदाज असा. उजो गेली माहिती मेळताच स्थानिक मच्छीमारान घटनास्थळार धाव घेतली आणि आग विझोवचो प्रयत्न केलो. त्याका लागून मोठो अनर्थ टळलो. घटनास्थळार संबंधित अधिकाऱ्यान भेट दिवन पळवणी केली. उज्याचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले ना. या प्रकरणाचो होन्नार पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हो दाखल झालो असून पुढील तपासणी सुरू असा. जोयडात वीर जवान ईश्वर नाईक हेमगेल्या शासकीय इतमामात अखेरचो निरोप. अंतिम दर्शना खातीर जनसागर उसळलो. कारवार. भारतीय सैन्यात नर्सिंग असिस्टंट म्हण देश सेवा करते असताना शीखपणामुळे अखेरचो निरोप घेतलेल्या जोडा तालुक्यातल्या इरंगुळ आपसी गावचे सुपुत्र वीर जवान ईश्वर वसंत नाईक वय 30 हांकां मंगळवाराक शासकीय इतमामात अखेरचो निरोप दिलो. तेमगेल्या अंतिम दर्शनाक जोडा शहरासहित या वाठारांतले हजारो नागरिकांन मोठी गर्दी केली. तिरंग्यात लेपेटिले जवानांचे पार्थिव जोडात पावतात सगळ्या वाठारात शोक कळा पातळली. शिवाजी चौकात माजी सैनिक संघटनेच्या वतीन आयोजित केलेल्या श्रद्धांजली कार्यक्रमात नागरिक, माजी सैनिक, वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी मोठ्या संख्येन हाजीर आशिल्ले. भारत माता की जय, वीर जवान ईश्वर नाईक अमर रहे अशा घोषणान सगळो परिसर दुमदुमून गेलो. अंतिम दर्शना खातीर नागरिकांनी लांबच लांब रांगा लागिली. जायत्या लोकांच्या डोळ्यात आसू आशिल्ले तर ओठार देशभक्तीचे जय घोष आशिल्ले. नंतर शासकीय सन्मान आणि लष्करी मानवंदना दिवन तेमगेल्या पार्थिवार अंत्यसंस्कार केलो. ईश्वर नाईक हेमगेल्या फाटल्यान तेमगेली बायल, 1 वर्साचो पूत, आवय आणि व्हड आप्त परिवार आसा. भारताच्या स्वादिष्ट परंपरेक आधुनिक स्पर्श दिवचे नाव मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचो संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचो खास मेन्यू, प्रत्येक खाण्याक दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज, जे ज्युसा खातीर, बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकालो अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व आसा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन एग्रो फूड्स अँड एरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.